प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी, जैसे कि आप मन ला पता रहिस हे, अभी चलत रहिस मेला, अउ मेला में दीदी मन आए रहिस हे, तो ना कब सुबह होए, कब शाम होए, पता ही नहीं चले। अउ आज बिहनिया कुन तो चमत्कार हो गे, हमर घर ना गरम गरम भजिया बनत रहिस संगवारी हो। अउ तब मैं हा नहा धो के खाए लग गे सबले पहली तो, काबर कि अब भजिया बनत हे गरम गरम ही अच्छा लगे, ठंडा होत ले कोन रुके। तो मैं जल्दी से फटाफट नहा ले करा, चलो भजिया खा लेथन। अउ मोर दीदी मन ह का करत हे, करत देखो आप मन ह। भजिया। संगवारी हो, बुआ भतीजिन ह भजिया धोड़कत हे, हैं? बहुत लेट हो गया आज। मैं जात हूँ, सगा सोदर आए रथे, इसने मैं कॉलेज जाए के मन नहीं करे ना, कहाँ सगा सोदर मन ला छोड़ के पढ़े लिखे कहाँ मन करथे, तब बोले जात हूँ। काबर कि मौज मस्ती अपन जगह, अब पढ़ाई लिखाई अपन जगह। चलो मिलथन आप मन ला कॉलेज में। जब ले दीदी मन आहे ना, कॉलेज जाए के मने नहीं करे, काबर कि दीदी मन ला छोड़ के कैसे जाऊँ, ऐसे लगथे। लेकिन आज जब कॉलेज गे हों ना मैं हा, त घर आके देखे हों कि उही मन मोला छोड़ के कहाँ जात संगवारी हो, देखो ना भाई मन गाँव जाते वैसे। ठीक है, जाओ, मत लगो। ओकर पहले ढीला है वो। उज्जैन का सैंडल है वो। बेटू, बेटू, सुन ना। अरे सुन ना रे। बेटू, सुन ना रे। चॉकलेट दूँ रे, मत जगाओ, मत जो। कहाँ जात हस? कहाँ जात हस? कहाँ जात हस? कहाँ जात हस? छवि, छवि, बाय। दाई दाई ओकर लइका मन तक भाव नहीं देत रहिस संगवारी हो, अपन मन अकेल्ला अकेल्ला जात रहिस गाँव, मोला नहीं लेगिस। अब देखो मन सब कोई जोरम गे हे गाड़ी में, मन सब कोई जात हेवे गाँव मोला छोड़ के, अउ मैं हा अकेल्ला हो गेंव। बाय कर, बाय कर। बाय। बाय गुजराती। बाय छवि। संगवारी हो, दीदी मन तो चल दे रहिस हे अपन दू झन छोटे छोटे लइका ल धर के, लेकिन दू झन बड़े बड़े लइका मन ल छोड़ के चल दे रहिस संगवारी हो। ये देखो, ये दू झन हे, जेकर एक झन के दांत हे, एक झन के दांत नहीं। आगू में देख सकते, एकर स्माइल क्यूट है ना, सबसे अलग है एकर स्माइल। तो संगवारी हो, मतलब दोपहर भर पूरा मंझनिया भर ना हैंडल करना बहुत ही मुश्किल रहिस हे। तो पूरा मंझनिया भर संभाल के मन ला शाम कन बुआ करा भेज देंव, जाओ हो तुमन मेला जाओ, ऐसे कहि के। अउ ए मन ला भेजे हूँ, ले दे मानिस संगवारी हो, मन अब्बड़ उतलाइन करथे गौकिन, का बताओ। फिर ए दू झन के बाद दू झन अउ बाचे रहिस हे, दू झन ए देखो प्राची अउ गोपी, त एकरो मन के मन नहीं मानत हे। त हमन ना कोई शाम कन अभी आए हन घूमू, त काबर के लइका मन के ख्याल रखना जरूरी है। देखो ना, ओमन दूनों कोई छोड़ के चल दे रहिस हे दीदी मन अपन लइका मन ला। हमन ला छोड़ के ना एकर मामा संगवारी घूमे ल चल दे हे, एकदम निर्दयी हे, लेगे नहीं हे। अउ आज ना संगवारी हो, ये देखो, मैं ह मोर बहन बेटी के कपड़ा पहनी हूँ, वो दे बंद हे। जेकर बर मैं कभू ना, का बताऊँ संगवारी हो, जेकर बर बचपन में मैं कपड़ा ले जाऊँ, वो ह आज मोर कपड़ा पहने के लायक हो गे, अउ मैं ओकर कपड़ा ला अभी तक। संगवारी हो, मन 3 दिन ले चावल बड़ा खाबो कहिसे, 3 दिन ले दुकान म रेंगिस, लेकिन एको दिन ओमन ल चावल बड़ा नसीब में ही नहीं रहिस। कभू दुकान बंद हो जाए तो कभू खत्म हो जाए। तो मन ल मार के हमन सेव पूरी खाए नहीं करा, सेव पूरी चाट वगैरह खा के घर आए हन। घर आके देखो कि मोर बहिनी आए हवे, वो भी मेला घूमे बर आए रहिस हवे। वो अपन मेला में का का सामान ले हे तेला दिखात रहिस मोला। अउ मोला तो ऐसे सामान देखे में बहुत मजा आथे, ले से ज्यादा देखे में मजा आथे कि का का ले हे। तो देखो दिखात रहिस ओहा कहीं कुछ ले हे तेला। फिर शाम ढलिस, रात होइस, रात कन दीदी मन आइस अउ हमन रात कन फिर से मेला गे हन। तो संगवारी, छोटे छोटे भूख लगे थे, छोटे मोटे भूख के लिए मैगी बनाए हवन हमन 2 मिनट में फट ले। मोर बहिनी कंजूसी खात देखो, एक एक ठन प्लेट में दे दे रहिस, बर्तन मत मांजे एक लागे कहिके। अउ एक करा संगवारी हो, हमन सब कोई तैयार हो गए, तो चलो अब चलथन मेला। हमर मन के तो रोजे दिन मेला जवई चलत हे आजकल। मन के कोई रोल काल नहीं, हमन बस जाथन, चलो। गोपी कान ला बंद कर, गोपी कान ला बंद कर। चलो, आप मन ला मिलथन हमन, का कहते हैं, मीना बाजार में। अभी हमन जाथन जोरा के, ये देखो। मैं पीछू बैठी हूँ। ते पीछू बैठे हस? अभी विवान भी बैठी है। अभी विवान भी बैठी है। विवान छूट गयो है। चलो, टाटा। तो देखो, हैमर अभी चालू होने वाला है। खत्म हो गया। एकदम फोकट के नहीं झूलो दाई। चलो पहुंच गए। आकाश तो हर साल झूलता नहीं, ये वाला नवा ट्राई करना। चलो। अरे हो, हाँ, दे बन मानुस घुसर गे रहिस हे बे। ई दे, ई दे। हाँ, ऊपर में बैठबे त मजा आथे। ऊपर में जाबो। ए, प्रेमा रे। संगवारी, ये वाला झूला, जेला मयूर वाला झूला कहन, काबर के पहली मयूर आकार के रहा है, पूरा 5, 6, 7 साल से ज़्यादा हो गया हमन ला झूले, अउ बहुत एक्साइटेड रहे हमन झूले बर एला। तो चलो बैठथन एमे, अब झूलथन, अब कैसे हमर एक्सपीरियंस रहे, तेला आप मन करा शेयर करथन। तो चलो आप मन भी हमर साथ। मैं जानत हूँ आप मन ला लगत होही कि हमन थोड़ा ओवर एक्टिंग करत हन, लेकिन संगवारी सही बताओं, एक तो हमन कई साल बाद झूला झूलत रहेन, ऊपर से फोन पकड़े रहेन हाथ में। जब ऐसे झूला नीचे में आए ना, त का बताओं, ऐसे लगत कि मैं उलंड जाऊँ, काबर कि हमन बहुत ऊपर साइड बैठे रहे। लेकिन मजा तो बहुत आइस संगवारी हो, वीडियो बनाए में भी बहुत डर लगत रहिस मोला तो। कैसे लागत हे? तुम्हारा हरियर सूझत हे, हमर हाथ गोड़ कांप गे थी बस। ए बेचारी पूछ कैसे लागत हे, जी मोट मोट करत हे। चौका फिर आगे संगवारी हो। बर्थडे वाला है क्या? बर्थडे की करे? छपरी, छपरी तो। अब हमर गोई। कूद, अरे, ओ मेर ले कार उतरत हस, ए मेर ले नहीं उतरते। रिस्क है मेरा। आए, मजा ही संगवारी हो, मजा ही। छवि, छवि, ए छबीली। छवि, बाय बाय। हमन के झूला झूले के बाद बारी रहिस हे छवि के झूला झूले के संगवारी। अउ ये तो हमन मन ले ज्यादा खुश रहिस हे बे, अउ ओकर खुशी आप मन ओकर चेहरा से अंदाजा लगा सकथो। उतरे के नामे नहीं लेत रहिस हे, बहुत खुश हो गे रहिस संगवारी झूला झूल के। झूला ले उतरते साथ सबले पहिली मैं चल देन खाए बर, काबर कि मोर नाक ह सुगंध से भर गे रहिस, मोर नाक ह बलात रहिस हे बे कि आ वैशाली, एती आ, एती तोर बर कुछ खाए के लाइक बने हेबे, त जल्दी आ, मोला खा, अइसे कहिके बुलाइस हे। त मैं सबले पहिली खाएन मंचूरियन, अउ सही में अब्बड़ मन के चुरथे संगवारी हो, का बताऊँ, पहला बाइट लेते ही गिर गे, का बताऊँ। फिर हमन ह सब्बो बहिनी एक संग मिल के खाएन। हमन सब्बो बहिनी एके प्लेट में खाथन ना, सब कोई अपन अपन ऑर्डर ला थोड़ा थोड़ा सब कोई खाथन, काबर कि हमन एक दूसर ले अब्बड़ मया करथन, अब्बड़ नहीं, अब्बड़ ज़्यादा मया करथन, तेकर सेती। आज के आखिरी मेला रहिस संगवारी, एकर बाद हमन मेला शायद ही आने वाला रहे हवय, तेकर सेती आज मस्त जतना शॉपिंग करना रहिस कर लेन, खा पी लेन, ओकर बाद चल देन कहीं कुछ जोरे बर, खजानी ले बर। अउ एकर दाई देखो मस्त दूनों नाक में फुल्ली पहिने, मोला इसने मन बहुत अच्छा लगथे, जे हमन अपन रिचुअल, अपन कल्चर ला फॉलो करथे। अउ महू ह ना संगवारी कोशिश करहूँ कि अपन जतना भी रिचुअल अउ कल्चर हे ओला फॉलो करे के जरूर से कोशिश करहूँ। फिर हमन ले हवन कहीं कुछ खजानी, डेट्स, खजूर अउ रखिया पाक, आमरस सब कहीं कुछ लेके जोरे हवन घर लेगे बर। अउ फिर हमन घर गे हन। संगवारी हो, 10 बज चुके हैं, 11 बजने वाला है और मीना बाजार के नज़ारा कुछ ऐसे है, बंद होने वाला है सब चीज़, सब झूला उला सब बंद हो गए है ना। अब दीदी, दीदी, अब टिकट कटा ले, एक घाव मिली। हाँ, हाँ, एकदम चमक रहे हैं। सब चीज़ है। ये देखो संगवारी, कितना मस्त व्यू है, है ना? दीदी, मैं अउ प्राची, अउ ओकर नीचे मम्मी मन जात हे। लगे राजिम म पुन्नी के मेला, नइ जावं सैया मैं ह बिन सवांगा, जाना हे त तैं ह जाना अकेला। मेरा दीदी, मैं खराब होने वाला है। चूड़ी लेवा दे, बिंदरी लेवा दे, नथनी लेवा दे, बिंदिया लेवा दे। कुछ भी हो, बस सैया तैं सब ला लेवाना है, कुछ भी काम नहीं करना, ठीक है? मेला जाए से पहले भी लेवाबे, मेला जाए के बाद भी लेवाबे। हाँ। हाँ। मेला आए बर भी लेवाबे। ये संगवारी हो हमर जीजा। रात ले बिहनिया होगे संगवारी हो, कचर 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 होवत रहिस हे। मोला लगे पक्का कुछु न कुछु होथे, तब मैं देखेंव त बुआ घर जात रहिस संगवारी हो, अउ हमर फूफू घर जात रहिस हे, वो घर अब सुन्ना होने वाला, काबर कि ना कब मेला आइस हे, कब गिन पता ही नहीं चलिस। अब बुआ के घलो घर जाए के बेरा होगे संगवारी, त एमन सब कोई बुआ ला भी बिदा देथे। त चलो आप मन भी हमर संग में हमर बुआ ला बिदा दव संगवारी हो। 50 लगातार कर देते। संगवारी हो। ले वासु, बैठा ना भैया ला। अउ बहिनी लिस्ट हमर मन के नाम के बोलथे, गद्दारी करत हे। लिस्ट? पैसा दे बुआ रे। कौन ला? रानी ला। ना, नहीं दे तो हम नहीं दे। देखा, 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 देखा। वो धरे हे, कितना झूठ बोलथे। अरे बुआ है, अभी सही पूछ भैया। झूठ बोल, ए लिस्ट में हमन आवन कि नहीं, वो बता दे। कर देगा, बाय। बाय कर दे। बकरा काटी काट रहे हो। बाय बाय। बाय बाय। बकरा काटे रहते इनका भाग गए। बैग लेकर रख के नहीं लेकर। टाटा। आप मन ले लगत हो कि हमन अपन फूफू ले बड़ मया करथन, तेकर सेती ओकर पिछलग्गा पीछू पीछू जात हवन। ऐसे कोई बात नहीं है संगवारी, मया वया कुछ नहीं है, बस पाछू पाछू मन पिछलग्गा संग एकर सेती धरे हे, ताकि जावत जावत बुआ 2-4 रुपया हमन ला दया मार के दे दे, बस ओकरे सेती पाछू पाछू जात हवे। अउ सही में बुआ हमन ला 10-20 रुपया दया मार के दे घलो दे दिस संगवारी हो, बस मया मत समझो एला। बाकी कुछ भी कहो संगवारी, मया तो हमन अपन फूफू ले बहुत करथन संगवारी, सिरतोन म करथन। तभे तो फूफू ह जात जात रो डलिस संगवारी ह, ओला रोवत देख के हमू मन ला रोवासी लाग गे संगवारी। अउ एक बात सही है कि बेटी मन ह बिहाव के दिन बिदा होय, चाहे बिहाव के 30 साल बाद बिदा होय, रोवासी तो आ ही जथे मइके ले ससुराल जाए के बेरा में। अउ उही हालत हमर फूफू के रहिसे, जाए के बेरा में फूफू एकदम इमोशनल हो गे। अउ ए बेरा एकदम इमोशनल रहिस संगवारी हो, तो हमन ले दे के फूफू ला चुप करा हन अउ फूफू ला बिदा करे हवन। तो आज के वीडियो ला बस अतकी दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा आप मन ह। मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।